फूक दी गाम में। फोन तो कर दिया, न्यू ना के छोरी आ ली होगी, जाके अड्डे पर ती ल्याऊं। बेटी मंजीता। राम राम। राम राम बेटी, आगी? हाँ काका। और ठीक सै तू? हाँ, मैं तो कति ठीक सूं। तम बताओ, ठीक ठाक सो? कति जमा दाऊं ठीक ठाक मेरी बेटी। फोन फान करे, मैं लिया हूँ, कोसा बालक आ जाए लेने। काका, के फोन करूँ ए? अमन ने फोन करया था, तगाजे तगाजे में आगी। अड्डे ते लेण भी ना पूंच्या, फूक दी गाम में। क्यों, इसा के काम आ गया बेटी? अरे काका, गैल इसी बाबू ना मरया था? हाँ। वा जमीन नाम सै मेरे। Our new बोला जीजी आ जाइए, अर वा तरवा जाइए। काल ने वा न्यू ए खिंडती हांडेगी, उन ती उनका बालका मेरे फलाना दगड़ा। तो मैंने सोची करवा दूं नाम। ए मेरी, ए बावली बेटी, आए तू पागल सै के? क्यों? ए बेटी, अपने हाथ में जो चीज सै ना, इतने मुट्ठी बिचाले, इतना उस चीज पर अपना हक सै। बंद मुट्ठी लाख की होया करे और खुलती वा खाक की हो जाया करे। काका, देख, तेरी बात मेरी समझ ते बाहर सै, पर तू मन्ने नू बता, इन्ने की जमीन इन्ने के नाम करवाऊं सूं, मेरा के सै उसमें? मैं तो आगले घर बार की हो रही सूं, आगे देखूंगी मेरा के सै अर के ना सै। ए मेरी बेटी, देख्या, तू जमा बावली रहगी। तेरे में दिमाग नाम की चीज सै कि नहीं सै? बेटी, जो तेरा अपना सै ना, उसने अपने हाथ गोचरी राख, अर ना तो सब कम खो खंडा देगी ना, कोई तेरी जात भी नहीं बूझेगा। काका, देख, साफ सीधी बात बता दो, के कहना चाहो हो? मेरे ये बात कति सिर पर का जाण लाग रही है। क्यों कि मैं तो पहला ही गर्मी ने फूक दी कि मैं तम और बातां ने घुमा घुमा करो सो। बेटी, एक बात बताऊं तेरे ती, इतना म्हारा भाई जिया करता ना, इतना सब कहें की मौज थी, उसके जानते सब कम कति नू बाज की तरियां सारी जमीन जायदाद के ऊपर निगाह जमाए बैठा है। तेरा भाई होया चाहे तेरी भाभी होई, तने वे बहला फुसला के, तू भोली सी ते सै, शुरू ते इसी है मेरी बेटी, रावली सी, बावली सी। तने ना बहला फुसला के तेरे गूठे दस्तक ले लेंगे और पाछे तेरे ऐसी लात मारेंगे, गेट की कुंडी भी नहीं खोले जाइए, एडी ठाठा मारी है, रुके उनका घर ने। बताऊं तू तेरे ती, समझ जा बात ने बेटी। आजा, देख तेरा ताऊ आने लग रहा। राम राम भाई साहब। ठीक सो? हाँ। तो आगी बात समझ में मेरी बेटी। काका। हाँ। या बात तो ठीक कहण लाग रहा है। हाँ। मैंने सुनी है, मेरे सासरे में भी कई छोरे ऐसे हैं जिनके भाई उन्हें बुलाते मंगाते खंदाते कोन्या। हे मेरी बेटी, मन्ने ते तेरे ती दी बता। इब देख, तेरे फायदे की बात सै मेरी बेटी, तू अपने आप सोच, तेरे फायदे की ना तो मैं सोचूं, ना तेरा भाई सोचे, ना तेरी भाभी सोचे है। किसी ने के पड़ी है? माणस आज के दिन आपा पोखी होना चाहिए अपने। हाँ, बता। काका, के करूंगी मैं इस जमीन का? इस जमीन का करना के? आए, तेरे भी बालक सै, तेरे भी घर बार लाग रहा सै, अपनी जमीन ने बेच दे, मैं बिकवा दूंगा अच्छे दामा में। वे के लेंगे, वे तेने सोचेंगे, म्हारी ये चीज सै, आधे पर्दे दे दवा कर इसने, अर नक्की हो जाएंगे। तने बेरा सै ना, मेरे किला सारे किला लग गया थारा। इतनी बढ़िया रोड के ऊपर जमीन रही थारी, ऐसा बढ़िया दाम दिवा दूंगा। और मैं तने कहूँ, मेरी बेटी तू मन्ने दे दे, जितने कहेगी उतने तेरे ती दाम दे दूंगा। और बोल। काका, तू टेंशन ना ले, जो तू समझाना चाहवे है ना, आगी मेरी समझ में। हाँ। मैं उनके जा जरूर गी, पर जमीन देण नहीं, अपनी लेण। हाँ, ठीक है मेरी बेटी, एक बात बताऊं, जा ना उनके चा पानी पीवे, और तो अपने हाथ तै बना के पिए, बता दी है। जमीन जायदाद का लालच इसा होया यार, तने के बेरा के चुटकी घोल के प्या दे मेरी बेटी, दुनिया देखी समझ। ठीक सै काका, तू छोड़ दे ने, मन्ने क्या खातर चा पानी पीना है, मैं अपना जो काम आई थी, उन्हें बता बतू के चली जाऊंगी। तू जिस दिन जमीन ले, उस दिन मन्ने बता दिए, तने दे जाएंगे। बेटी, मन्ने तो जमीन तू आज दे दे चाहे, मेरे नाम आज करवा दे। तू मैं नू बता, मन्ने पैसे कितने देने हैं, जितने कहेगी मेरी बेटी ने उतने दे दूंगा। देख काका, सोच लिए पहले तू। मेरे ते फालतू इन चीजां का तन्ने बेरा है, सोच ली मन्ने तो। जितने में तन्ने सही लागे ना, तू मन्ने वे रुपये दे दिए, मैं तेरे नाम करवा दूंगी जाण ते पहला। और मैं उनती साफ नाट जाऊंगी। देख भाई, मेरी जमीन है, मैं चाहे किम्मे करूं। जब बाबू के मरा पाछे मेरा नाम हो रही है, तो मेरी सै, इस पर थारा के हक सै? हाँ, बस यही बात मैं समझाना चाहूँ था। मैंने तो कही है कोना, तू तो बिना ही कहे समझ गई। बहुत स्याणी सै मेरी बेटी। जा, इब उन्हें देख लिया ना, चाचा खड़ा है, उन्हें सोचेंगे, काका ने किम्मे कह दी होगी। दे, मेरे ऊपर भरोसा भी ना करेंगे, फिर वही मैं आप देख लूं काका। चल तू। हाँ, जा बेटी, शाबाश। ठीक सै काका। हाँ, मैं हूँ घूम्या, मैं घेर का ना ठीक सै। बनवारी, यो ही मौका सै, या छोरी बावली सी है, इन्हें बेरा तो सै कोन्या, इसके किल्ले नाम करवा ले। हाँ, यो ही मौका सै। बेरा ना लाइट आ जाए ना, तो इन बुशर्टां का प्रेस मार दे, न्यू तो इनकी सलवट खुलती है कोना। तह करके धर दूं, लाइट आओगी ना, जब मार दूंगी। निमटा लिया काम को? हाँ, बस निमट ए गया। इन कपड़े की तह करके धरूं, तार के ले आई थी। धोए थे ये। घामों के रंगट जाए इनका। हाँ, लाइट आ गई जो प्रेस मार दूंगी। इतने खिंडे खिंडे भूंडे ना लाग गए। और बताओ, आगे खेत में तै? आ गया। के पानी पुनी चला रहे थे के? मंजीता धोरै फोन करया था, वा भी आण लाग रही है। मंजीता आज? हाँ, करया था धोरै फोन मन्नै। अच्छा, मंजीता ने मेरे आगे तो ना बताई कि मैं आऊँ भाभी। तू बात कड़ै करे इतनी? करती क्यां ती कोनी, करूँ मैं तो, मिलाया करूँ फोन। रहण दे, ते 2 हफ्ते में कदी मिल्या होया तू फोन भी अगली धोरै, बेचारी है कौन का, न्यू बता, बाबू तो रहा नी, हम दोनों हैं। तो फिर मैं कद नाटू हूँ, मन्नै तो वा जी तै प्यारी लागे है। अरे 2 दिन तो इतना मिलाया मन्नै फोन। आज जब बात हुई थी मेरी तो खेत में जाण तै पहले, उड़े बैठ के बात करी थी मन्नै। कि मैं न्यू हाँ, जमीन तरवा जावे, आ जाएगी। आणा लाग रही होगी, असल में आणा ना हो रही होगी थोड़ी बहुत वार में। या बात भी सही कह है, वा जमीन ही थारे दोनों के नाम चढ़ गई है। अच्छा, खैर कोई बात कोनी, तरवा जाएगी, इसमें तो साइन ही करवा कर। तो कोर्ट में जाओगे आज? हाँ, जाणा पड़ेगा। पर आड़े तो कोनी ना, उसके तहसीलदार के, इनके दस्तखत उनके भी होते होंगे, उड़े जाणा पड़ेगा। ना, ठीक सै, जब देख लियो। अरे, के क्या करें? फिर पानी पुनी चला दी क्या आप? हाँ, चला दिया, भर दी, दो क्यारी तो भर गई थी, दो रह रही हैं। उनका धर्मे के जगह कहा था, इतना संभाल लेगा, मैं वहाँ इतना घर जाके वो रोटी खा आऊँ, बना दी हूँ। रोटी खा के उल्टे जाओगे? और के इतने संभाल लूँ, इतने वो भी आ जाएगी बेबे भी। अच्छा। फिर मैं के कहूँ थी, रोटी तो मन्नै चून भी कदर राखी अर सब्जी बना राखी, गरम गरम बना दूँ। हाँ, ये बना ए दी तू। अरे बेबे भी आ जाएगी, उससे भी खवा देंगे, वो भी बेचारी घाम में दुखी होके होगी। फिर मंजीता आवे थी तो घाम में दुखी होंदी होगी, अड्डे पर तो उसने बैठा नहीं लिया हुए। जब बता आया हूँ मैं खेत में, तो उड़े साइकिल लेके जा रहा, तो क्यूकर बेचारी ने बैठा के ले आऊँ, दुखी हो जावे। ना चल ठीक है, सही बात है। अर के कहूँ थी, फिर उड़े जावे ना, वो जमीन नाम करवा दे, अर तो उसके सूट पड़वा लाइए उड़े ते। सोच रहा था मैं भी यह बात। हाँ, और किमे एक आधा मेरा भी ले दी। हाँ, तेरे तो जरूर हैं। और वा बेशक रह जा, तू जरूरी है ना। ना, मैं न्यू कित कहूँ हूँ, वा रह जावे, पर एक आधा तो चाहिए ना, मन्ने भी कई दिन हो गए घरां जाए भी। हाँ, तेरे घरां जाण की भी आग लग गई, मेरा क्यूकर जी लागेगा? घरां जाण की ना कहती मैं, मैं सूटां की कहूँ हूँ। मंजीता के पाँच सात ले, उड़े दो मेरे भी ल्या दिए। तन्ने तो मैं बाद में ले चलूंगे, अपनी पसंद के लिए। ये मन्ने के बेरा तन्ने के पसंद आओगे, मैं के बेरा के लिया हूँ, फिर तू माथे का हाथ ला के बैठेगी, के लिया यू। बेरा जिसा मन्ने लेकर चलेगा, फिर न्यू कहोगा मैं पानी दे दूं, इब उड़े का मैं तार लगा दूं, 70 काम बता देगा, कितने ना देवा के लाओ तू मन्ने। काम निमटे पीछे फुर्सत में तो चलेगी। तेरे ना निमटा, जमींदारे का काम कदे निमटण में आया हा? उड़े जाए पीछे खेत की चिंता रही रहेगी, उड़े के हो रहा होगा, के ना हो रहा होगा, फिर उतना दम बजा के ले आऊंगा मैं। कुल मिला के बात ये ना ल्याणे मेरे सूट। अरे ले चल लूंगा, शांति ते फ्री होकर कति बढ़िया माहौल में चलेंगे ना। 5000 रुपये दे दे, मैं तो गाम में ते ले आऊंगी। वा तू देख लिए। हाँ। जब एक बार रोटी राटी आ देख ले, पो पा दे इतने। पोऊं सूं। रोटियां के लागी रहे हैं, मंजीता के तो पड़वा ले ये पांच चार सूट बढ़िया बढ़िया। हाँ, हाँ, ले आऊंगा। हाँ, ठीक सै। ओहो। भाभी। मंजीता, मंजीता आगी, सुनो के? के मंजीता? हो रही सै, घाम में जलती आई हूँ, दिखे कोनी, घाल ना सके थी, भीतर बड़ रहा। मैं कहूँ थी ना, आंधी छो में आओगी। इब खेत में था, तन्ने लेण ती है। ना भाई, आप अपना काम जरूर दिखे है। तन्ने की दिखे है, बाहण आओगी कि मैं उन्हें लेण भी जाणा है, किमे करणा है। ए मंजीता, क्यों ताती हो रही सै तू? सच्ची में बात है, खेत में तो बस रोटी ही खाई, मैं रोटी बना के हाथ धोऊं थी। अच्छा भाभी, तन्ने बना दी, इसने खा ली, मैं तेरे घर ना ली। हाँ तो अच्छी बात सै ना, ले बैग दे। क्यों दूं? हाँ भाई, बता के काम था? बैठ के बात करेंगे, बाहर आड़े सारी खड़ी खड़ी पूछेगी के? अरे तू मन्ने उरे ही बता दे ने, जे मेरे काम का काम होगा तो भीतर चाल पड़ूंगी, और ना उल्टी चली जाऊंगी म्हारे घर ने, के जरूरी है थारे भीतर जाणा? अरे के अपने भाई का भी ना सकती तू? अरे तू इतनी ताती क्यां ती हो रही है? नॉर्मल राजी सुभा ता भी तो सुथरा डाला रहा कर ननद भावज, इतनी गरम हो रही। आ तो रही, मैं थारे घर ना आ रही हूँ, और किसका जा रही? बैठ के बात कर लेंगे, क्या बात होगी? फिर भाई बता दे उरे। चाय पानी तो पी ले, बता देंगे। अरे तो पी लूंगी, बात बता दे पहला। अरे थारा क्यां ती कहवे है, तेरा कोन्या यो घर? ठीक सै भाभी, वो तो तमने बेरा किसका अर किसका ना। बता भाई, के काम था? अरे काम के हो था, वो जमीन के कहूँ था, तरवा जावे नाम। भाई, सीधी सीधी बता देता फिर कि जमीन नाम करवाणी है। और मेरी बात सुन, मेरी जमीन क्यों करवा दूं तेरे नाम? ए मंजीता, हम न्यू थोड़ी ना कहां जमीन नाम करवा दे। अर न्यू कह्या करे, पीहर की तो जमीन भाई भाभियां की होया करे। होती होगी भाभी, पर मैं मेरी कोन्या दूं। मन्ने बेरा है, तम मन्ने बुलाओ ए जमीन के लालच में हो, ना तड़के तम बूझो भी कोन्या। किसी बात कहण लाग रही है मंजीता, तू एकदम तै क्यूकर पलटी मार गई, तू इसी थी तै कोन्या। भाभी, इसमें पलटी मारण वाली कौन सी बात होगी? एक बात बता, तड़के तमने जमीन दे दूं, मेरे हिस्से में के आया फिर? मैं तो अपनी जमीन ने बेचूंगी। अर मेरी बात सुन लो, जे थारे धोरे रपिये हो तो तम ले लो, मन्ने तो रपिये मिल जांगे, फिर तम बुलाइयो चाहे मत बुलाइयो, अर ना तो और किसे ने दे दूंगी। बेचेगी? हाँ, बेचूंगी। बेबे, धरती माँ बरोबर होया करे, बेचा नहीं। अरे या तो अपने पुरखां की जमीन है, इसने क्यूकर बेच देगी तू? तो भाई, मेरे के बालक उरे बोवण खावण आंगे उसने, अर क्यां में चाहिए है मन्ने उरा की जमीन, मैं तो बेच के जांगी। ये बेचा नहीं करते इन चीजां ने। अपने बड़े बुजुर्गां ने कितनी मेहनत करके जमीन अपनी। अच्छा, नू बता, तू नू कहे जमीन मेरे नाम करवा दे, तू मन्ने दे दे जमीन के रुपये, दे दूंगी तन्ने जमीन। मंजीता, किसी बात कहण लागी, तन्ने सारा बेरा है, म्हारा इतना ब्योंत कित सै हम तेरी जमीन खरीद ल्यां, अर वो भी, वा जमीन तो करोड़ां की हो रही है, तो म्हारे पै ना खरीदी जा। भाभी, ना खरीदी जा तो साफ सीधी बात है, और कोई ले लेगा। चल ठीक है, हमने तेरी जमीन का कोई लालच कोनी। आ जा, हाँ, तो चाय पानी बनावांगे। पी ले, मत तरवाइए जमीन तू। हाँ। बस भाई, मन्ने पी ली। लो, थारा बैग धर दूंगी, मैं तो और किते बूझ लूंगी, कोई जमीन लेता होगा, मैं तो अपनी ने बेच के जाऊंगी। साफ सीधी बात या सै। के तकाजा है मंजीता? क्यों भाभी, राख के के करूंगी? अच्छा, इसमें भी तमने थारा लोभ दिखा है। तमने बोण दो जमीन, फ्री की जमीन मिल रही है। भाभी, बोण खातर भी जमीन लोगे ना, तो भी किल्ले का माल लूंगी। हाँ, तो माल दे देंगे, बेचण की ना कहे, हम बोलेंगे, माल दे देंगे हम। आ जाए। ना, मन्ने के करना है इतने दिन जमीन रख के? भाई, मैं मेरी ने बेचूंगी और मन्ने घणी शिक्षा मत दो दोनों धणी बीर। मंजीता, इसमें शिक्षा की कौन सी? मन्ने बेरा है, तू न्यू सोचे है, आज बहका ले, तड़के फिर जमीन नाम करवा लिए। ना, हमने कोना चाहिए तेरी जमीन। ना भाभी, मन्ने थारे ते बता दी, मैं आई थी अर इब मैं उल्टी जाऊँ हूँ। मन्ने कोना थारी जरूरत, अर मैं अपनी जमीन ने बेच के जाऊँ। ठीक है, खड़ी खड़ी जागी जब, चल ना तरवाणी तन्ने जमीन, चाय पानी तो पी जा बैठ के, गोडी हाँ। तो मोड़ ले पे। के बेरा चाय पानी में के मिला के प्या दोगे, मन्ने ना है जरूरत। ए मंजीता, किसी बात कहण लाग रही है? के हो गया इस मंजीता के? किसने के कह दिया इससे? या इसी थी तै कोन्या, किसने के सिखा दिया? बेरा है ना, फोन पर तो ठीक ठाक बात हुई थी, कितनी राजी रजा में। और फिर वाए बात है, जमीन की तो खैर हमने छोड़, कोई लालच कोनी, अपने दोयां में भी गुजारा कर लेंगे। पर यो के मतलब था, चाय पानी भी ना पी के गई या तै। के बताऊं ये? कोई ना, चलो आप टेंशन मत ना लो, खेत में भी जाना है। चल चाय और बना दूं, फिर पी के चला जाइए। आ जा। देख किसा सुत्या पड़्या है, आड़े न्यू सुत्या पड़्या रहिए, तन्ने न्यू बेरा है गाम राम में के हो रहा है, के ना हो रहा। इब के हो गया गाम राम में? गाम राम में तो के बताऊं, पर बेरा है मंजीता, काका ते जमीन बेच गया अपनी। अपनी जमीन जो सी उसके नाम थी? हाँ, मन्ने तो आज काका, मैं खेत में गई थी ना बरसम लेण, और तो काका उड़े खेत में काम करण लाग रहा था, तो मन्ने काका ते कही भी, मखा काका, म्हारे खेत में आप के करण लाग रहे हो? न्यू बोला, थारा कित आया खेत, मन्ने तो दाम दे राखे सै। उसने कति एक मुंह दिखाना काम नहीं छोड़्या। ना, कम तै कम न्यू ये तो सोचनी चाहिए थी ना, हम माल दे देते, हम बो लेते, म्हारा भी बालकां का गुजारा हो जा भाई। म्हारा और काम में के सै, एक जमींदारा ए तो सै, इसे के ताण म्हारा काम चाल रहा था, इतनी भी शर्म नहीं आई के तेरी बाण ने? मन्ने इसा क्यों लागे है, कदे वा काका नहीं भरी हो? काका क्यों भरा था? काका ने बता म्हारे ते के मतलब? मैं तो बस चाय देखूं था, फोन में बात ठीक ठाक हुई, घरां पहुंची तो कति बदल के आई है। उसका लोभ आ गया मन में, पेट पाप आ गया, हैं, जमीन के रेट बढ़ रहे थे, न्यू सोची ले बेच चाल तू तै काचे काटे, पर न्यू कहा करे, कई दिन ना चल्या करे इसे इसे न्यू रुपये, काम तो अपनी न्यू कहा करे, पूरा तो अपनी मेहनत की कमाई तै पड़्या करे। मेरा तो कति इसा दिमाग खराब हो रहा सै। अरे साहब, वो है, मनमाना सारे रुपया न किता उड़ा दे। और फिर काका ने भी तो न्यू बात करनी चाहिए थी ना, कम तै कम, अक भाई मंजीता न्यू न्यू जमीन बेचे है, के करूं तम, आप तो बात नहीं करनी चाहिए थी उनने। जिकरा भी ना करया, इब ती ना बता लियो ना तो। ले बता, फिर काका का मतलब कतिए न्यू, हम तो न्यू मान रहे थे, ले बाबू मरी पाछे काका ए सै जो किमे के सारे काम बूझ बूझ के करण लाग रहे हाँ, और वो फिर भी इस तरीके का व्यवहार करे। काका ने गलत करया बाकी। ठीक है, तो मैं काका से बात करके देखूं, तो टाल करूं। बात तो करे ले काका तै, कम तै कम ये सवाल जवाब तो कर, न्यू कह काका तन्ने या के करी, इसी के गलती कर दी थी हमने, क्यां म्ह ना बूझ्या तू, हैं? हम भी तो तेरे बालक सां, हमने भी तेरा ही सहारा है। तो फिर भी काका ने फर्क वाली बात कर दी ना। फर्क आली के कर दी, कति दिमाग खराब करण आली बात कर दी। इब चार किल्ले थे, दो तेरी भाण के बंट गए थे, वा दो बेच गई, इब दोयां में के कर खा लेगा तू बता? दोयां में तो के हुआ, आज के दिन इतनी महंगाई बढ़ रही है, हो के है इन किल्ल्यां में? किम्मे कोनी होंदा, मेरे तो या ए टेंशन हो रही है कति। मैं तो न्यू ए सोच रही थी, उगाई बटाई पे लेके नै अर ले चाली जागा काम, वा न्यू नी कहवै थी अक मैं तो माल लूंगी इनका, थारे ती बोण नी दूंगी। मखा ले छोरी न्यू ए टाल जाएगी, मन्ने के बेरा था वा कति ए बेच के चली जाएगी। उसके जी में तो पहले ही आ रही थी, आने तै पहले, अक हाँ मन्ने तो बेचने हैं, रुपये चाहिए हैं। के बेरा। क्यों मनमाना उसने सिखा दी होगा उसके लोग ने। अर हमने तो कोई कसर भी ना छोड़ी थी, हम तो आगे तै आगे सीधे कोथली अक बुलाणा चलाणा, म्हारी चादर तो फालतू दिया करते हम। सारे तो पुगाए उसके, एक भी त्योहार नहीं छूटी जाण दी। और बढ़िया बढ़िया सूट सारे आने। खैर, कोई बात कोनी, वो तो ले उसका करम सै, पर या बात तो गलत ए लागी। तू खड़ा हो ले, आड़े शांति तै मत ना लोटै। एक बार काका तै बात करके ना अपना कम तै कम न्यू पूछ तो अक बात के सै, अर क्यों करया इसा काका ने? जाऊं और के करूं? ना के करे, खाट में लोटा रहा तू तो, और के करे था? मेरे सिर पे क्यों चढ़ा है? ना किसके सिर पे चढ़ूं और मैं? वो तो मन्ने के करवाए हैं, मन्ने के तो खोंता कोन्या। बेरा कोनी, इसी ढाल लोट रहा, तो तन्ने तो क्यां की फिक्र ए कोन्या। अरे बेरा होगा जब तो मन और के करूं, लोटे भी कोन्या आदमी। ए बेरा पट गया। खेत में तो आज माड़ी बार कड़ पाधरी करने की सोच रहा था मैं, तो नहा भी ना लिया इतनी। ठीक सै, होगी बतेरी कड़ पाधरी, खड़ा हो ले इब। बालक भी पालने सै। जाऊं। देख, किसी करी म्हारी गेल उस छोरी ने, कम तै कम न्यू तो सोचनी चाहिए थी कि उसके लंगार सै, एक का तो भाई सै, ऊके बारे में भी ना सोचा। पर कोई ना, उसकी करणी उसके आगे अर म्हारी करणी म्हारे आगे। रोटी तो घाल दूं, खा के जागा खेत में फिर। डांगरां ने देख आऊं सूं। काका, या के अच्छी करी तन्ने? अमन, बेटा, के बात हुई? अब बेबे जमीन बेच गी तेरे तै, काका म्हारे तै जिकरा तक नहीं करया। अच्छा बेटा, देख, ऐसा है, जमीन उसकी थी, अगली ने बेचा चाह्या, मेरे तै बूझी, मेरे पास पैसे पड़े थे, मैंने दे दिए, मैंने खरीद ली। इसमें के बूझूं और के बताऊं? हाँ, फिर भी एक बार तन्ने जिकरा तो करना चाहिए था। हम सारे वाणे में कुछ भी हो घर में, तेरे तै सारे घर के फैसले पूछ के लेवां हैं, पर तन्ने इतना बड़ा कदम उठाया, एक बार जिकरा तो ही नहीं करया। तो फिर यो थारा फैसला कड़े था, यो तो मेरा फैसला था, मेरे घर का था, मन्ने ली है, पैसा मेरा था, मन्ने भर दिया, मेरे घर का फैसला था, इसमें थारा घर कड़े था क्या भाई? का जमीन तो म्हारी ही थी। तो जमीन थारी थी तो तेरी बेबे तै बूझे, थारे घर का फैसला तम खुद ले सको थे, आपस में बतलाओ है। मैं तो मांगे तो तम आपस में बतला रहे हो, तमने बेरा होगा, मन्ने क्यां ने बूझनी थी। अगली ने कही, मैंने पैसे गिण दिए, अगली ने मेरा नाम करा दिया, बात खत्म। पर कद्दे तो सारे फैसले आपस में बोल बतला के लेवें, तन्ने फिर भी इतना बड़ा। अरे तो फिर इब के हो गया? तम मन्ने अपना नहीं मानते के? मैं न्यारा सूं। अरे वो जमीन मेरे नाम सै, तै भी इस घर की ए सै। के बात है? तन्ने कोई धोखा सै मेरे भीतर के में छड़ लाग गए सै? धोखे की बात कोन्या काका, तेरी जमीन है, तेरे बालकां के काम आओगी। वो म्हारी जमीन थी, मेरे काम आवै, मेरे बालकां के काम आवै। तो भाई, मन्ने पैसे देकर, दाम देकर जितने उस छोरी ने कहे थे, उतना पैसा देकर जब वा जमीन खरीद राखी है, उस पर कब्जा कोन्या कर राख्या है, ठीक सै, ये उस पर तेरा कोई हक नहीं है भाई, ठीक सै। काका, वा तो कति भोली है, तन्ने बढ़िया ढाल बेरा है। तो फिर भोली है तो के करूं भाई, अगली ने न्यू कही थी। अरे फिर मन्ने कौन सा गलत काम कर दिया? मैं चाहूंगा तो उसने भोली ने क्यूकर उसके गूठे दस्तखत करा के जब ले लूं, फिर कित जाओ है? मन्ने तो न्यू कही थी, बल्कि अक बेटी तू अपने मुंह तै काढ, तन्ने के कीमत चाहिए? अगली ने जो कही, मन्ने तो मखा छोरी है, बेटी है, कोई बात ना, पैसा जितना दे, छोरी ने उतना ही घाट सै, बेटियां के जितना दे दे उतना ही बढ़िया, मन्ने तो दे दिए भाई, इसमें मेरा के कसूर? न्यू बता, जमीन जायदाद बेचनी कोई अच्छी बात हो? आज ती बता, अपने घर परिवार में किसी ने बेची हो तो? तो बेटा, फेर या बात तो तेरी, बेटा, मैं के बताऊं, बार बार मैं तू या बात कह कही, तू मन्ने साबित के कहना चाहवै है, मैं गलत सूं के? अरे बेटा, तू एक बात बता, तू न्यू क्यां तै सोचण लाग रहा है कि या जमीन बेच दी? अरे किसे और के हाथ में गई सै के? मैं तेरा सगा काका सूं, मेरे धोरे सै ना, अर ते जब भी थारी ए सै, क्यों चिंता कर रहा है? आखिर मेरा तेरे बाप का खून का रिश्ता था। काका, तेरी बात तै मैं सारी चीज समझ गया। इन बात तै मन्ने साजिश की बू आण लग रही है। आज तेरा टाइम है, कोई बात ना, कल नै मेरा भी टाइम आओगा। देख लूंगा मैं भी। ठीक सै भाई, तन्नै जो करणा हो, मेरे बेटे तू गाभरू हो रह्या ना, तू न्यू बतावै सै ना, अक काका तू बूढ़ा हो लिया अर मैं गाभरू सूं। तो बेटा देख लिए, तन्नै जो करणा हो कर लिए, मैं तन्नै कहूँ टाइम टाइम के, चाहे तू अपणे घरां घड़ी लिया जा, अर कितनी ए बड्डी लिया, तेरा टाइम जिस दिन आओ उस दिन देख लिया, उस दिन भी तेरे आगे पाऊंगा तेरे। कोई बात ना काका, आज तेरे में घमंड है, तू बोल रह्या है, म्हारे टाइम माड़े चल रहे, म्हारे हाथ कट रहे हैं, कोई बात ना। भाई ठीक सै, पैसे दे रखे हैं, तेरी बाहण नै कहो, उन पैसां तै और किल्ले ले लो और जमीन ले लो, और खबरदार सै आज पाछै मेरे घर नै पां टेक दिया है तै। मोहित रे, ए मोहित, मंजीता। हाँ काकी। ए, कर लिया काम? राम राम। राम राम बेबे। बैठ जाओ, ल्यो उरां नै बैठो। ए, बैठ जा, नहीं तो बैठ गई मैं। हो, सरक ल्यो थोड़ी परां नै। ए बेबे, खा लिए। पां दाब द्यूं के? रहण दे, रहण दे, मेरे तो गुदगुदी होवै सै। ए काकी। हाँ। सुनाओ, क्यूकर आए? क्यूकर के आई? आई, मन्नै न्यू सुणी है, तू घरां जा आई। हाँ काकी, जा आई। के हो गया फिर? अरे यो के करया तन्नै? मन्नै के कर दिया इसा? जाण बावली ना बणे। मन्नै सुणी तू तेरी धरती बेच आई। काकी, एक बात बता, मेरी धरती थी, मैं बेच आई, इसमें के हो गया फिर इसा? बावली बात ना करया करते, धरती तो छोरयां खातर हो सै, छोरियां का तो लेण देण बण्या रहो, वो ही बढ़िया है, और आती जाती सुथरी लाग्या करें। काकी, आज धरती नाम थी, जब कोई बूझ लिया करता, तड़कै के बेरा तरवा दूं, और कोई ना बूझे तो कम से कम अपणे रपियां पे मौज तो कर लूंगी। जिनकै धरती कोन्या, उनकी छोरियां के तो आणे जाणे बंद हो जाते होंगे। काकी, के बेरा, अर मन्नै बेरा है, जिसे मेरे भाई भाभी सैं। ये जिसने इज्जत करनी होगी ना, वो तो बिना धरती आला भी करेगा, और जिसने ना करनी होगी, वो तू सब कुछ अपने घर तै दे आओगी जब भी ना करे। काकी, मन्नै ना करवाणी इज्जत। एक बात बताऊं, जितना वे मन्नै देवे थे ना, उसते फालतू तो इतने रुपये मिले हैं, घर नै बैठी ब्याज ब्याज भी कोनी खाया जा मेरे पे। सही कहवै है बेटी, तन्नै तो पीसे में तोल दिए माणस। पैसे अपनी जगह है, लेकिन न्यू कहा करें, रिश्ते अपने होवैं सैं। काकी, फिर रिश्ता थोड़ी तोड़ के आई हूँ, अपने बाप की जमीन में हिस्सा लेके आई हूँ। वो के मांगै जमीन के, मेरे बाप की थी। हाँ, जमीन तेरे बाप की थी, आए वो के पड़ोसियां का था? भाई भी तो वो भी तेरा माँ जाया था। भाई सै तो फिर निभा लेगा फर्ज, देख लूंगी किसा फर्ज निभाणिया है। तन्नै निभा लिए, किमे फर्ज बाहण की ओड़ तै भी बणते होंगे। हे काकी, न्यू बता, इब तू मेरी गैल लड़न आई सै के? ए लड़न ना आई, मैं तन्नै समझाण आई सूं। आज जै मेरी जिठाणी होती ना, तो जो बात मैं तन्नै कहण लाग रही हूँ, वे बात वा भी कहवै, अर उन्नै भी इतना ही दुख होवै जितना आज मन्नै हो रह्या सै। ए काकी, तू दुखी सै। आजकल दुनिया है ना, दूसरां के सुख नै देख के दुखी सै, अर तेरी गैल तो वा बात बण रही सै। तेरे घर में तो तेरी चालती कोन्या, म्हारे घर में आके चौधर के फार्म भरे हैं। हम दोनों धणी बीर धरती बेच के बहुत राजी हाँ। ए मंजीता, आज मेरी कही बात ना भूंडी लागै सै, पर ठीक है बेटी, कोई बात ना, मैं क्यों खामखा ही चौधर के फार्म भरूंगी? मन्नै तो जिसी अच्छी लगी वो कह दी, तन्नै ना अच्छी लगती, टाल कर दूंगी कहण की। ए काकी, कर दिए बेशक टाल, अर मन्नै बेरा सै, जिसी मेरी देवराणी तेरी मान्नै सै। ए, कोई बात कोन्या, मेरी मान्नै चाहे ना मान्नै, मेरे बहू बेटे फिर भी मेरे घर के सैं अर कहे के हैं, तेरे की ढाळा कोन्या पीहर की धरती बेचती हांडै सैं। काकी, क्यों खामखा बात नै छेड़ै है? फिर वाही बात, लठ बाजते हांडेंगे। चाह बणा दूं दो कप, बैठ ज्या। बस, कर दिया तन्नै काळजा सीला। फिर टाल कर दे काकी पीण की, मैं कौन सी तन्नै प्याई बैठी सूं। ए, ठीक सै, टाइम तै आ ल्यूंगी। काकी राम राम। राम राम। कित जाओ सो? हाँ ए, कल सिलोमन सै, अपने घरां जाऊं सूं। अच्छा काकी। तू भी जाती होगी, पर रहण दे नै, तू की के बांध कै आओगी? धरती बेच आई, इब कड़े का पीहर रह गया तेरा। काकी, छोरी तो आ रही होगी कोई सी। आवेंगी जीजी, जब तो आज जाऊं सूं, कल बखत तै बांध के 11 बजे ताईं तो उल्टी आ लूंगी मैं, अर मेरी तो नणद भी आवेंगी, अर फेर भाई बस सारियां का बांध बूंद के ना म्हारा बहू भी सांझ कै जावेगी। मैं तो न्यू सोचूं थी, जिनके पीहर की धरती बेचे उनका किसा पीहर रह जा सै अर किसे भाई भाभी। काकी, बात तो बहुत बड्डी कहगी। अर मैंने तो या चीज सोची ना थी के बार त्योहार भाई की जरूरत होया करे। किस मुंह तै तो भाई धोरै फोन कर ल्यूं, अर क्यूकर उसनै न्यू कह द्यूं के भाई, तू पूंछी बंधवाण आ जा। मैं तो सब किमे खत्म कर आई पीहर का। गयोड़े रोकै था, मैं तो रुकी भी कोन्या। न्यू सोची, ये तो जमीन के भूखे सैं। सुणो के? हाँ। उठ लो नै, 24 घंटे नशा में पड़े रहो। किमे घर कानी भी ध्यान दे लो, के चाल रहा है। तू री है घर के देखण खातर, हाँ? मैं कितने दिन संभालूंगी एकली? रपिये आए थे, उनका तो मूत पी पी पड़ जाओ। किसे टाइम शर्म तो तमनै आवे ही कोनी। शर्म? या क्या चीज हो है? अपना पी रहे हैं, लोगां तै क्या मतलब हमने? हैं? शर्म होए थारी माँ का शहरे। थारे बाप के चले चलाए नाम नै डबोण लाग रे। तेरा क्या नाम है? बाप पर जाण लाग रही, मारवाड़ का माग है। हाँ। बाप पर जा है। ये गलती तो मेरे पे ही होगी, सही कहवै है, जो मैं मेरे भाई का हिस्सा बेच आई, अर ना तो उसकी जमीन उसने दिया हुए ने, तो कितना पड़ो है वो मूत पी पी। उस तै दे कै आओगे जमीन तू, हैं? उस तै इतनी हिम्मत है तेरी, मेरे पे ऊपर तै जाकर तू उस तै दे कै आओगी। इब कितने दे आऊंगी, इब तो ल्या के दे दिए थारे तै रुपये। न्यूए पीऊंगा जब तक खत्म ना लेंदे, कर ले के करेगी। हाँ तो पाछे पी लियो, क्यां की पियोगे? इतना पी लो खूब। इतने खत्म ना हो, तेरे पीछे आ रहे हैं। अर न्यूए पीऊंगा। ठीक है। किसे टेम अच्छी बात तो करनी है कोना। ना न्यू देखना कि मेरा क्यूकर घर बसेगा, क्यूकर उजड़ेगा, के हो रहा है मेरे घर में, के ना हो रहा। बस रह घर, क्यूकर बसेगा? हैं? ये सब भूंडे सड़न लाग रहे हो इब भी। पी रखी है, ठीक है, तू पी ले। न्यू देख लिया कर, तड़के ही तड़के भगवान का नाम लेने का टेम सै, अर तड़के ही उठती है, इसने मुंह का लाके पड़ जा है। जब भगवान अपनी गेला रहा, ये इतने पीसे दे दिए और किसने दे दिए हैं? ऊपर तै कोनी कह रहे भगवान ने, मेरे बाप की जमीन थी, वा बेच के आई थी मैं। तन्ने बेची ने, ठीक है, मन्ने अपनी उससे कितना बेची? हैं? बेच दोगे न्यू रही तो, चिंता ना करो, घण वो दिन दूर कोना जिस दिन किमे ना पाओगे इस ढूंढ में। जमीन बिकवाओगी तो, हाँ? मैं क्यों बिकवाऊंगी? थारे लखन बिकवावेंगे थारी जमीन। मैं तो न्यूए पीऊंगा, ठीक है। ठीक सै, पी लो, थारे कौन सी अक्ल लागेगी? बाकी अब पीणी अच्छी बात तो सै कोनी। तेरा समझ में बात आंदी क्या? मत थप्पड़ मरवावा, एक हाथ में जील कट जाएगा। सारा नशे की इसी तिसी करण लाग रही है। नशा होया करे, इज्जत का नशा बना लो, गाम में इज्जत बना लो जो बना रखी है। तू बना ले। खिंडाओ मत इसने। बताऊं? चल। के जाऊं मैं? चला जा। मैं तो इस घर ने छोड़ के भी जाण जोगी कोनी, पर तमने कती है ना, न्यू ना सोचता कि मेरे घर में एक लुगाई लुगाई है बस। माँ बाप मेरे मर लिए, क्यों उनके मरा मरा का भी नाम खराब करूं मैं? घणे ज्ञान देवे हैं? ना ज्ञान देवे है। तले ढक ले, अक और मारूं एक आधा, अक स्वाद आ रहा पिटण में। मारना ही कोई चप्पल की जगह ही रंग रे। चल। ले, न्यू बोला मंजी ताक के चालांगे। कर दिया मन्ने तो बैग तैयार, सूट घाल लिए उसके, और फल फ्रूट और मिठाई लेनी है, वो रास्ते में तै ले लांगे। पर पूंछी बंधवाण की तो मेरा भाई भी कह था, उनका कोडाने जाऊंगी मैं। न्यू करूँ, आज रक्षाबंधन है, फटाफट दोपहर ती तो मंजी ताक के बंधवा आऊँ, फिर शाम ने अपने घरां चले जाऊंगी। हाँ, न्यू ठीक रहेगा, क्योंकि भाई का पूंछी बांधनी भी तो जरूरी है। गर्मी का भी तोड़ा हो रहा है। कित जा रहे थे मेरे ती न्यू कह के, अक मंजी ताक के चालांगे? उसके तार बांधे थे खेत में, खूंटे खाटे कटवाए और तार बंधवा के फिर आया हूँ। अच्छा। हाँ। फिर किस टाइम से चलोगे? मन्ने तो सूट साट सब कुछ घाल दिया। गर्मी में आया हूँ, बैठा हूँ, माड़ी बार शांति तै बैठ लेने दे पंखे के नीचे। इतनी भूंडी गर्मी हो रही बाहर, चाल पड़ेंगे, शांति कर ले। मन्ने बेरा तन्ने भी जाना होगा। जाना तो सै, मेरे भाई का भी फोन आ लिया, जब तो मैं कहण लाग रही हूँ, तगाजा करके चल, दोपहर ती मंजी ताक के बंधवा आवांगे राखी, हैं, और शाम ने मैं चली जाऊंगी अपने घरां। चली तो जाइए, कदे उड़ै जाकर डट जा रहा हो हफ्ते पाछे। 2-3 दिन तो जाई जुई डट के आऊंगी। हाँ, 2-3 दिन मैं आड़ै के करूंगा बता, एकले ना मन्ने रोटी घालणियां ती के करूंगा मैं? मैं ताई ते ही कह जाऊंगी। आप ताई के हाथ की मन्ने अच्छी ना लगती, वा के बेरा किसी बांगे बोळे से कुट रे बनावे है। मैं तेरे हाथ की बढ़िया लागे, तेरे हाथ की खाऊंगा मैं। रहन दे, बात बनाण में तो जा लेण दे। और कई दिन हो गए, मन्ने जा ही जाणा पड़ेगा। मंजीता भी ना आंदी, वा आ जाए तो कोई दिन उसके बहाना लेकर चले जाऊं मैं। वा तो फोन भी ना ठांदी म्हारे। कोई ना, उसने भी देखेंगे फिर। इब मेरी माने दिन के दिन जाइए, दोपहर ही चली जाइए और सांझ उल्टी आ जाइए। तू आड़े ते लिकड़ेगा जब चला जाओगा, तेरा आराम करणा पूरा तू तो है ना, कती बैठे देख के कती राजी नहीं मन्ने। बैठे देख के राजी क्यां ती कोनी, मन्ने तो बैग तैयार कर रख्या, मैं तो इसी राजी होगी थी सुबह कह के गए, मखा ले कई दिन होगे, मंजीता ते भी मिल आवांगे। तू तो ठाली पड़ी रह, तन्ने के किमे काम है? हाय, काम क्यां ती कोन्या मन्ने, तन्ने न्यू बेरा, सारा तो डांगरां का कर आई, अर खेत में ते भरोटा ले आई, आज तक ना ले आई ने। एक दिन ले आई तो के बात होगी, रोज मैं ना ल्याऊं? बस मैं न्यू कहूं था, माड़ी बार मन्ने बैठ लेण दे, थक के आ रहा हूं मैं खेत में ते। तो ये बैठ गया ने, और कितनी एक बार बैठेगा? रोटी भी खा के चला गया था, और किमे भूख लाग रही हो तो रास्ते में खा लेंगे किमे। तळ्या होड़ खावां ना, गर्मी में दूनी दिक्कत होवे, मनमाने पेट खराब हो जा। तो तळ्या ना खावां, जाके मंजीता के खा लेंगे, घेवर ते ले चलेगा, घेवर खा लेंगे। छोरियां खांते अच्छे लागेंगे? अरे अपणा पाइया न्यारा ले चलांगे। अच्छा, उनके घरां जाके हम न्यू दिखा खावां, अपना आप ल्या रे खाण का। अरे वो भी अच्छा ना लागे। रास्ते में जाते जाते खा लेंगे। राह में खांती खांती चालेगी तू, वो भी अच्छा ना लागे। लको के खा लूंगी। और बता। खाणा जरूर। ओ, चल। तो लग रही है। चल, चल, ठा ले झोले ने। बाइक पे चलते होगे? उसका यो बामण नहीं था वो काले का? हाँ। इका तीन पहिया वाली ऑटो है, चल पड़ेंगे लेके तू रहूंगा। किसी बात कहण लाग रहे हो? इतनी दूर ऑटो में जाएगा? और क्या पे चालेगी? मोटरसाइकिल पे तू इसी ढाल पूछण लग रही, मोटरसाइकिल पे चालेगा? और बता, आपां के ले रहे हैं? बसां में जाए नहीं जा, तन्ने बेरा इतनी भीड़ भड़ाका, गर्मियां का काम, कड़े सिर पे झोली ठाए हांडेगी तू, मेरे पे तो उठे नहीं। हाँ तो ठीक है, इतने छोह में क्यां ती आओ? मैं तो नॉर्मली ए तो पूछूं हूँ, के बेरा बसां में चालता हो, और न्यू कह्या करे रक्षाबंधन पर तो किराया फ्री होया करे। तेरा नॉर्मली पूछणा मेरे तो कदे समझ में ना पहले आया, ना ही बनता। तेरे तो आवे भी कोनी। और सुनो, मन्ने तो एक बात का डर लागे, मंजीता के चालां तो हाँ, कदे वा फेर छोह में आ जा, अपनी बेइज्जती करके काढ दे आपां ने। डर तो मन्ने भी लागे, पर कोई ना, समझा लेंगे न्यू के कती ये घर ते काढेगी धक्के मार के। कोई भी आज त्योहार है, त्योहार वाले दिन थोड़ी इसा काम करेगी। के बेरा, मन्ने तो न्यू पाछे ने कदम जावां मेरे तो। उस दिन उसमें के बढ़ रहा था, और जब पाछे म्हारे ना फोन कॉल मैसेज किमे ना करती, और न्यू कह्या करे त्योहार पर तो छोरी के मतलब भाई याद आया करे, उसने तो फोन भी ना करया। वा है बेचारी भोली, तन्ने बढ़िया ढाल बेरा है। भोली होई वा, दो किल्ल्यां ने बेच गई। दिमाग होंदा तो के करण ने बेचे है, भोलेपण में तो बेच गई वा। ठीक सै, आपका प्यार उसके प्रति कति कम ना होता, और मैं तो चाहती भी नहीं थारा प्यार उसके प्रति कम हो। भाण भाइयां की बणी रहवै उतनी ही बढ़िया है। मैं तो गेल्या हूँ थारे। चलो फिर चलो, इब कितनी एक बार लगाओगे? मैं तो पां धरती में टेक रहा हूँ, तू कोड बर इस पे ते उठेगी अर चालेगी, मैं तेरी बाट देखण लाग रहा हूँ। यो भी मेरा ही दोष है। ना, ना, सारी गलती मेरी ए है, बेरा नहीं इसी लुगाई कति कुछ नहीं। चल, चल, चलेंगे, आजा। ले। ठा ले यार, कड़ में दिक्कत सी हो रही मेरे, आजा, आजा। न्यू ना लखावै मेरे कान्या। हे भगवान, यो बोझ भी मैं लेके आऊं इब। आजा, आजा, आड़े टाइम ला दिए तू। आ जाओ, लागे तो सै डर, भीतर बड़ती होणी। कोई ना, सरप्राइज देंगे। देवण लाग रही, आ जाओ, सरप्राइज देवांगे, बोलां कोनी। खुले रहण दे, आजा। आराम, आराम से। कौन है? मंजीता। भाभी। हे, रोई क्यों? मंजीता। भाई। ए। इतनी दुखी क्यां ती हुई बावली, राजी ना हुई हमने देख के? ना भाभी, राजी सूं, पर तम मेरा हो, मन्ने इसे काम तो ना करे ने। अच्छा, ऐसे बैठ। काम किसे करे हो? बैठ जा। आप उंघे चलो। ये थोड़ा जा, बैठण दे तेरे भाई ने भी। के करण लाग रही थी? कुछ ना भाभी, लत्ते सुखाऊं थी। फिर रोए क्यां थी लत्ते सुखाण में? भाई, मेरे तो न्यू आस ना थी कि मेरा भाई मेरे धोरै राखी बंधवा, राखी आले दिन आओगा। हाँ, ए मंजीता किसी बात कहण लाग रही है? Our new बता तू, मन्नै कितने फोन करे, तन्नै फोन क्यों ना ठाई? अरे मैं तो बाट देखूं थी, अगर रक्षाबंधन ने तू आवेगी, तू ना आई, तो फिर मन्नै तेरा भाई बोला कि चाल मंजीता पे पोंहचे बंधवा के आवांगे। आए के इतनी रूस गई म्हारे तै? हाँ। घरां भी ना आवे। भाई, रूसी कोना, बस किसे दूसरे की शिकायत में आके काम इसे कर दिए के मेरा आण का मुंह ए ना था। के काम कर दिया बावली, उल्टी बात कहण लाग रही, बता। भाभी, तन्नै अच्छी ढाल बेरा सै कि पीहर की जमीन पे कदे भी छोरे का हक ना होया करे। हाँ, होता क्यों ना, कुछ ना है। किसी बात करे है? हाँ, उन बातां नै हम कदे के भूल गए। म्हारे तो याद भी कोन्या। और के? भाई, तेरा दिल बहुत बड़ा सै जो तू उन बातां नै भूल गया, पर मेरे पे ना भूली गई। मेरे तो घर नै आण खातर पां ए ना उठे। कोई बात ना। क्यों ना उठे बावली तेरे पां? बता, तेरा घर सै, कोडे बाड़, कोडे बजा। अरे इब न्यू कह्या करे, तेरे भाई की सूनी कलाई छोड़ेगी तू, हैं? हाँ भाभी, अर भाई, उन रुपयां ने मेरा कोई फायदा ना करा। ऊपर तै है ना, तेरा जीजा नरी दारू पीण लाग गया। तड़के आँख खुलते दारू पीणी शुरू करे सै, अर सांझ हो जा सै, घर नै आके सोए जा सै, पर मुंह कै ती बोतल कोनी हटाता। आ मंजीता, फिर ओड बड़ी बात होगी, तन्नै म्हारे ती बताई भी कोन्या, हैं? कम तै कम जिकरा तो कर देती, सौ समझा के जावां। और समझाऊं उन्नै भी, बिना दाब के हो रहा हो न्यू। और? जो उस पर दाब रहो है ना, बिना दाब के तन्नै धमकाता होगा, हाथ ठानता होगा। या दाब तो ना छूटती मन्नै, सब किमे दूर कर दिया खुद तै। मैं तो इसे इसे जवाब दे आई थी। मैं न्यू सोची कि मेरे भाई भाभी जमीन खातर मन्नै बुलावे, मंगावे, खंदावे हैं। जमीन तेरे तै बाध थोड़ी है हमनै। किसी बात कहण लाग रही है बावली छोरी। ए, पुराणी बातां नै छोड़, तू माटी गेर उन्नै, दाब दे खड्डे में। तू पोंची बांध रे तगाजे तै, मन्नै जाणा भी है घरां, तेरी भाभी नै भी जाणा अपणे घरां, या भी पोंची बांध के आओगी अपणे भाई का। भाई, तू 2 मिनट बैठ, मैं ल्याऊं सूं पोंची। हाँ, ले के आ पोंची। देख बावली, किसा माड़ा मन कर रही सै। कोई ना। बताऊं तो ता घणी भोली है। हाँ। नहीं, इसी तै कोनी ना मेरी बेबे, मन्नै भी बेरा। देख बटेऊ भी दारू पीण लाग गया, इसने बताई कोनी। वो के तो कान खींचने पड़ेंगे मन्नै, न्यू बिना ना मानना, बिना दाब के तो इतना। भाई, मन्नै तो कोई तैयारी भी ना कर राखी। ए, के तैयारी न बड़े तन्नै थाल सजाणे थे। बाहण भाई का प्यार होया करे, इसमें के तैयारी होया करे? यो धागा कोई नॉर्मल धागा ना है, इसनै नॉर्मल धागा समझ रही हो तू। तन्नै बेरा है कितना पवित्र रिश्ता होवै बाहण भाई का? भाभी, बेरा है, पर वो रिश्ता निभाण खातर चाहत दोनों तरफ तै होणी चाहिए। अर मन्नै तो खत्म करने की सोच ली थी। हाँ, तन्नै किमे ना सोचा था बावली, उल्टी बात मत ना सोचे। वो न्यू कह्या करे, टाइम घड़ी होया करे सारी। ले, मेरे भी बांध। कितने रुपये लेगी? मन्नै ना चाहिए किमे। हाँ। बहुत सै। ना न्यू तो तू कोना मानना। ना भाभी, मान गई। थोड़े रुपये में तन्नै कड़ै बाजे, किले बेच कै आ री। हैं? मजाक करे तेरा भाई, बुरा मत ना मानिए। मजाक तो बालकपण तै चलते आए हैं, ये कौन सा बुरा माना है जो पहले बुरा ना माने। ना भाई, कोना मानूं, तम आगे मेरी खातर या बहुत बड़ी बात है। हाँ भाभी, तम बैठो, मैं इतनै रोटी बना दूँ। ना, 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 रोटियां ना, रहने दे। तेरा भाई होटल में खवा के ल्या रहा है। मजाक करूँ। ना, मजाक करूँ हूँ। देख, ये फिर दोपहर तक पाछे तो वो ना हो रहा है, फिर मन्नै अपणे घरां भी जाणा है, उनके भी पोंची बांध के आऊंगी। और फिर तेरा भाई न्यू तो सै कोनी अक मन्नै डटण खातर भेजे, पोंची बांध के उल्टी भी आऊंगी। मानती होगी? हाँ, मानूं सूं भाभी। हाँ। अरे एक दिन ना, 2-3 दिन बाद आ जाइए वैसे घर के ना। अरे जे ना खुद आया जा, मेरे धोरै फोन कर दिए, मैं लेण आ जाऊंगा। हाँ, पर लेण आ जियो, न्यू क्यूकर एकली आ जाएगी छोरी? आ जाऊंगा, आ जाऊंगा। तू घणी मेरे लिए मैं धमकाया ना कर, जब सर पे चढ़ा है। किते ना सर पे चढ़ती, इसनै लेण आ जियो और उस बटेऊ के कान खींच के जाइयो, आज सै वो घरां? ना भाभी, ये भी तो कोनी। कोई ना, एक दिन फिर आ जाऊंगा मैं। ये तन्नै 2-3 दिन, आज तो तेरी भी आती होंगी नणद, नणद पोंची पांची बंधवाण। तो तू आज तो निमटा ले बेबे, त्योहार का काम सै, अपणे घर नै छोड़ के मत ना आइए, हम बंधवा के पोंची। और फिर तू आ जाइए, तेरे भाई नै भेज दूंगी मैं। ठीक सै भाभी। ठीक सै, जरूर आइए रे। ना, कति जरूर आऊंगी। हाँ, और कति माड़ा मन नहीं करेगी, ठीक सै? बस तन्नै नहीं बेरा बावली, रक्षाबंधन बाहण भाई का कितना बड़ा त्योहार होया करे, हैं? और इसनै तू मतलब रूस के बैठी म्हारे तै। कुछ ना होता है, जमीन जायदाद सब किमे आड़े रह जा, गेल्यां चालै है, के चालै है? हांसणा बोलणा, और रिश्ते एक दूसरे के, हैं? मुस्कुराहट, तेरे फेस पर स्माइल अच्छी लागे है। दुखी मत रहा कर। कोना रहूं दुखी। हाँ, चल, चलां। समझ में आ गई के तेरे? आ गई। नहीं, समझा दे फिर। हमारी पूरी टीम की तरफ से राम राम। राम राम भाई। रक्षाबंधन की ढेर होंगे, बाकी सोण लाग रहे हैं, गर्मी बहुत हो। एक बोल भाई। पहले तो रक्षाबंधन की सारयां नै ढेर सारी शुभकामनाएं। अर बे जिनके बाहण हैं अर जिन्नै न्यू लागे है अक भाई बाहण बोझ होवे हैं, हम फौजी बंधवा लेंगे, हम इन्हें इतना दे देंगे, म्हारे घर में टोटा आ जागा, इसा किम्मे कोनी होंदा भाई। न्यू कहा करे छोरी का लिया दिया तो के बेरा कित कर कित आगा आ जा। अर छोरी भी के सोचे है, अक भाई रक्षाबंधन का त्योहार है, हम भाई नै कति खसूट ल्यां, यो ले ल्यां, वो ले ल्यां। ये सब गलत है। रक्षाबंधन का मतलब नहीं ना समझते। रक्षाबंधन का मतलब के हुआ है भाई? बाहण भाई का प्यार। भाई, तू मेरे राखी बांधे है भाई, मैं रक्षा करूंगा तेरी। भाई का मतलब ये होया करे भाई, रक्षाबंधन का ये जो धागा होया करे ना, या पतली सी डोर कोनी होंदी, बहुत मजबूत रिश्ता होया करे। बाहण भाई एक दूसरे के लिए मतलब बहुत पवित्र होया करे, मान्या करे, हाँ भाई, तू बाहण किसे भी मुसीबत में हो जियो, मैं तेरा हर टाइम पर आगे खड़ा पाऊंगा। अर इसनै आजकल बिजनेस बणा रही है छोरी भी। और भाई, हम तो भगवान तै यही दुआ करांगे कि इब की बार रक्षाबंधन पे किसे भी भाई की सूनी कलाई ना रहे। हाँ, और सारी बाहण भाई अपने भाइयां के राखी बांधियो और खुशी खुशी त्योहार मनाइयो। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।